अस्सलाम वालेकुम दोस्तों, अॼु मां तव्हांखे हिन लेसन जे अंदरि सेखारींदुसि मुख़्तलिफ़ इस्लामिक लफ़्ज़ जीअं तलावत करणु, अज़ान ॾियणु, सजदो करणु या निमाज़ पढ़णु वग़ैरह। त इन्हनि सभिनी लफ़्ज़नि जी अॼु असां इंग्लिश सिखंदासीं हिन वीडियो जे अंदरि। त शुरू कयूं था अॼु जो लेसन। दोस्तों असां सभ खां फर्स्ट वर्ड आहे अज़ान। दोस्तों अज़ान खे इंग्लिश में चइबो आहे कॉल टू प्रेयर। कॉल टू प्रेयर यानी अज़ान। वज़ू खे इंग्लिश में चइबो आहे अबलूशन। अबलूशन यानी वज़ू। ऐं वज़ू करण खे इंग्लिश में चइबो आहे मेक अबलूशन। मेक अबलूशन। गुरड़ी करण खे इंग्लिश में चइबो आहे रिंस आउट। रिंस आउट। मथे जो मसा करण खे इंग्लिश में चइबो आहे गेट हेयर वेट। गेट हेयर वेट। मुसल्ले खे इंग्लिश में चइबो आहे प्रेयर रग या प्रेयर मेट। प्रेयर रग या प्रेयर मेट यानी मुसल्लो। निमाज के इंग्लिश में चइबो आहे प्रेयर। प्रेयर यानी निमाज। निमाज पढ़ण के इंग्लिश में चइबो आहे से प्रेयर या ऑफर प्रेयर। ऑफर प्रेयर या पोइ से प्रेयर यानी निमाज पढ़ण। सजदे करण के इंग्लिश में चइबो आहे प्रोस्ट्रेट। प्रोस्ट्रेट यानी सजदो करण। ऐं सजदे के इंग्लिश में चइबो आहे प्रोस्ट्रेशन। प्रोस्ट्रेशन। रुकू करण के इंग्लिश में चइबो आहे जेनुफ्लेक्ट। जेनुफ्लेक्ट। ऐं रुकू के इंग्लिश में चइबो आहे जेनुफ्लेक्शन। जेनुफ्लेक्शन। जमात सां निमाज़ के चइबो आहे कॉन्ग्रीगेशनल प्रेयर। कॉन्ग्रीगेशनल प्रेयर। फ़र्ज़ निमाज़ के इंग्लिश में चयो वेंदो आहे ऑब्लिगेटरी प्रेयर। ऑब्लिगेटरी प्रेयर। ऐं नफ़िल निमाज़ के इंग्लिश में चइबो आहे ऑप्शनल प्रेयर। ऑप्शनल प्रेयर। फजर जी निमाज़ के इंग्लिश में चइबो आहे डॉन प्रेयर। डॉन प्रेयर। ज़ोहर जी निमाज़ के इंग्लिश में चइबो आहे नून प्रेयर। नून प्रेयर। असुर जी निमाज़ के इंग्लिश में चयो वेंदो आहे आफ्टरनून प्रेयर। आफ्टरनून प्रेयर। मगरिब जी निमाज़ के इंग्लिश में चइबो आहे सनसेट प्रेयर। सनसेट प्रेयर। इशा जी निमाज़ के इंग्लिश में चइबो आहे नाइट प्रेयर। नाइट प्रेयर। सलाम विराइण या सलाम चवण के इंग्लिश में चइबो आहे से सलाम। से सलाम। दुआ खे या दुआ घुरण के इंग्लिश में चइबो आहे प्रे। प्रे। तिलावत के इंग्लिश में चइबो आहे रिसिटेशन। रिसिटेशन। तहज्जुद या तहज्जुद जी निमाज़ के इंग्लिश में चयो वेंदो आहे वेजिल। वेजिल। एतकाफ़ के इंग्लिश में चइबो आहे सेक्लूजन। सेक्लूजन। तस्बीह के इंग्लिश में चइबो आहे रोज़री या चैपलेट। रोज़री या चैपलेट। रोज़ो रखण के इंग्लिश में चइबो आहे हे फास्ट या ऑब्ज़र्व फास्ट। हे फास्ट या ऑब्ज़र्व फास्ट। रोज़ो तोड़ण के इंग्लिश में चइबो आहे अबॉर्ट फास्ट या ब्रेक फास्ट। अबॉर्ट फास्ट या ब्रेक फास्ट जो मतलब आहे रोज़ो तोड़ण। रोज़ो छॾण के यानी कॾहिं कॾहिं असां रोज़ो छॾे ॾींदा आहियूं त रोज़े छॾण के इंग्लिश में चइबो आहे फारगो फास्ट। फारगो फास्ट। नियत के इंग्लिश में चइबो आहे इंटेंशन। इंटेंशन। हाजी या ज़ियारती के इंग्लिश में चइबो आहे पिलग्रिम। पिलग्रिम। हज या ज़ियारत के इंग्लिश में चइबो आहे पिलग्रिमेज। पिलग्रिमेज। तवाफ़ खे या तवाफ़ करण के इंग्लिश में चइबो आहे सर्कल। सर्कल। मस्जिद के इंग्लिश में चयो वेंदो आहे मॉस्क। मॉस्क। मिंबर के इंग्लिश में चइबो आहे पल्पिट। पल्पिट यानी मिंबर। कुर्बानी के इंग्लिश में चइबो आहे सेक्रीफाइस। सेक्रीफाइस। मोमिन के इंग्लिश में चइबो आहे बिलीवर। बिलीवर। खालिक के इंग्लिश में चइबो आहे क्रिएटर। क्रिएटर। पैगंबर जी इंग्लिश थींदी प्रोफेट। प्रोफेट। वही के इंग्लिश में चइबो आहे रिविलेशन। रिविलेशन यानी पैगंबरनि जे मथां जेके वहियूं नाज़िल थींदियूं आहिनि यानी इल्हामी पैगाम, त उन्हनि खे इंग्लिश में चयो वेंदो आहे रिविलेशन। अरफात के इंग्लिश में चइबो आहे परगेटरी। परगेटरी। खुतबे के इंग्लिश में चइबो आहे सन। सरमन। हिजरत के इंग्लिश में चइबो आहे माइग्रेशन। माइग्रेशन। साथी या साबी के इंग्लिश में चइबो आहे कैंपेनियन।
कंपेनियन, मलाइक या फ़रिश्ते खे इंग्लिश में चइबो आहे एंजल, एंजल। जमात खे इंग्लिश में चइबो आहे कॉन्ग्रीगेशन, कॉन्ग्रीगेशन। बहिश्त या जन्नत खे इंग्लिश में चइबो आहे हीवन या पैराडाइज़, पैराडाइज़ ऐं हीवन जो मतलब आहे बहिश्त या जन्नत। जहन्नम खे इंग्लिश में चइबो आहे हेल, हेल। हर हंधि हाज़िर, जीअं रब पाक जी ज़ात हर हंधि हाज़िर आहे त उनखे इंग्लिश में चइबो ओमनी प्रेजेंट, ओमनी प्रेजेंट। महराब खे इंग्लिश में चइबो आहे मिनारेट, मिनारेट यानी महराब। दुआ खे इंग्लिश में चइबो आहे सप्लीकेशन, सप्लीकेशन यानी उहा दुआ जेका ख़ासि करे क़ुरान शरीफ़ या मुख़्तलिफ़ हदीसुनि मां हासिल करे यादि करे पढ़ियूं वेंदियूं आहिनि त उनखे इंग्लिश में चइबो आहे सप्लीकेशन। बुज़ुर्ग या वली खे इंग्लिश में चइबो आहे सेंट, सेंट। मज़हब या दीन जी इंग्लिश आहे रिलीजन, रिलीजन। मसलक खे इंग्लिश में चइबो आहे कल्ट, कल्ट यानी मसलक। काफ़र खे इंग्लिश में चइबो आहे डिसबिलीवर, डिसबिलीवर। एतमाद या यकीन खे इंग्लिश में चयो वेंदो आहे ट्रस्ट, ट्रस्ट। रूहानियत जी इंग्लिश आहे स्पिरिचुअलिटी, स्पिरिचुअलिटी। ज़मीर खे चइबो आहे कॉन्साइंस, कॉन्साइंस। अक़ीदे जी इंग्लिश आहे क्रीड, क्रीड। फ़िरक़े खे चइबो आहे सेक्ट, सेक्ट। मुसलमान जी इंग्लिश आहे मुस्लिम, मुस्लिम। नेकनियती खे इंग्लिश में चइबो आहे गुडविल, गुडविल। एतराफ़ करण या एतराफ़ खे इंग्लिश में चयो वेंदो आहे कन्फेशन, कन्फेशन। मुक़द्दर जी इंग्लिश आहे डेस्टिनी, डेस्टिनी। तक़वा या परहेज़गारी खे इंग्लिश में चयो वेंदो आहे पाइटी, पाइटी। मुनकर जी इंग्लिश आहे एथियस्ट यानी अहिड़ो शख़्स जेको रब पाक जे हुजण ते यकीन न रखे त उनखे चयो वेंदो आहे एथियस्ट यानी मुनकिर। इस्तिक़ामत खे इंग्लिश में चइबो आहे फ्रिमनेस, फ्रिमनेस। बोहतान खे इंग्लिश में चइबो आहे फॉल्स इम्प्यूटेशन, फॉल्स इम्प्यूटेशन। तबलीग जमात खे इंग्लिश में चइबो आहे मिशनरी, मिशनरी यानी जेके दीन जी तबलीग वग़ैरह कंदा आहिनि त उन्हनि शख़्सनि खे उन जमात खे इंग्लिश में चइबो आहे मिशनरी। मग़फ़िरत जी इंग्लिश आहे सॉल्वेशन, सॉल्वेशन। गुनाह खे इंग्लिश में चइबो आहे सिन, सिन। ऐं गुनाहगार शख़्स खे चइबो आहे सिनफुल, सिनफुल यानी गुनाहगार। गुनाह करण खे इंग्लिश में चइबो आहे कमिट अ सिन, कमिट यानी करण ऐं सिन यानी गुनाह। कमिट अ सिन यानी गुनाह करण। हराम शइ खे या मना कयल शइ खे चइबो आहे फॉरबिडन, फॉरबिडन। बेदीन शख़्स खे इंग्लिश में चइबो आहे एपोस्टेट, एपोस्टेट। इबादत या पूॼा करण खे इंग्लिश में चइबो आहे वर्शिप, वर्शिप। आख़िरत या क़यामत जे ॾींहं खे चइबो आहे डूम्सडे, डूम्सडे। हिसाब किताब जे ॾींहं खे चइबो आहे जजमेंट डे, जजमेंट डे। हशर खे इंग्लिश में चइबो आहे रिज़रक्शन, रिज़रक्शन। रहम खे इंग्लिश में चइबो आहे मर्सी, मर्सी। ऐं रहम वारे खे इंग्लिश में चइबो आहे मर्सीफुल, मर्सीफुल। रहम करण खे चइबो आहे डू मर्सी, डू मर्सी यानी रहम करण। सब्र खे इंग्लिश में चइबो आहे पेशेंस। तौबा खे इंग्लिश में चइबो आहे पेनिटेंस, पेनिटेंस। मोजज़े खे इंग्लिश में चइबो आहे मिरेकल, मिरेकल। ख़ैरात खे इंग्लिश में चइबो आहे आर्म्स, आर्म्स यानी ख़ैरात। जनाज़े खे इंग्लिश में चइबो आहे फ्यूनरल, फ्यूनरल यानी जनाज़ो। ऐं निमाज़ जनाज़ा खे इंग्लिश में चइबो आहे फ्यूनरल प्रेयर, फ्यूनरल प्रेयर। ताज़ियत खे इंग्लिश में चइबो आहे कॉन्डोलेंस, कॉन्डोलेंस। हमदर्दी खे इंग्लिश में चइबो आहे सिंपैथी, सिंपैथी। तो दोस्तों ही हुयो असांजो इंग्लिश वोकेबलरी लेसन। उम्मीद आहे त तव्हां अॼु जे वीडियो मां तमामु घणो कुझु सिखियो हूंदो।
जेकॾहिं तव्हांखे वीडियो पसंदि आयो आहे त हिन वीडियो खे लाइक कयो, कमेंट कयो ऐं चैनल खे ज़रूरु सब्सक्राइब कयो। इंशाअल्लाह जल्दी मिलंदासीं अहिड़े हिकु ज़बरदस्त वीडियो सां गॾु। अल्लाह हाफ़िज़।